आई कापी किताब लेके केने जाता रहो? अरे भौजी जानत ना हो का जाती कॉलेज हो पढ़े। कॉलेज जाता रहा कि कहीं और जाता रहा? नहीं है भौजी जातनी कॉलेज। अच्छा अच्छा, तू खाली कॉलेज में जाला कि पढ़ो लिखबो करेला हो? अरे हम तो कौन शक बका हो। हाँ हमके डाउट है तबे ना कहता नी। अरे कैसन डाउट है बतावा। आ देखा डाउट तो हमके बहुत बा। एगो सवाल पूछा तानी, अगर बता दे बता डाउट क्लियर हो जाई। अरे भौजी तू पूछ दे। अब बता देबा नु? पूछा पहले। अच्छा तो सुनो सुनावा। हथवा में के करा हो सोहेला कंगन, तक करा सोहेला समी धानो ए देवरू के करा सोहेला समी। अरे भौजी का हो? सवाल तो बड़ा टफ पूछले हो। अरे त का कम समझेला का? का अपने ही देवर के कम समझे तारू। आ समझनी है तबे ना पूछनी है, बता देबा त कम ना समझबा का। ले सुन। हाँ त बोलो। रविदास हथवा में सोहेला कंगन, ता भीम जी के हाथे संभी धाना ए भौजी भीम जी के हाथे संभी धाना ए भौजी भीम जी के हाथे संभी धाना ए भौजी भीम जी के हाथे। अच्छा त ई बता देला हो, हमके लगत बा कुछ नॉलेज बात तोहरा लगे। बुझलू। हाँ त ई त बता देला, ई त आसान रही त हर के उ जाने ला। आ हाई पूछता नहीं, अगर बता दे बता जान जाए कि हाँ पढ़ल लिखल हवा। पूछा